दिल्ली से धरिया सैया लिछविनु हो रुके भाट पार बाजार रुकी भाट पार बाजार भरे के बा कोसी छठी मैया के बबुआ भैले 5 साल बबुआ भैले 5 साल दिल्ली से धरिया सैया लिछविनु हो रुके भाट पार बाजार रुके भाट पार बाजार देवरिया से दौड़ाली सेवा मिली है सिवान सेवा मिली है सिवान हाजीपुर से केरावाली चाहे बेगूसराय चाहे बेगूसराय गोपालगंज से सरियाली चुनरी छपारा बाजार चुनरी छपारा बाजार मैरावा से आदि सुथनी नारियली चाहे बांगारा बाजार चाहे बांगारा बाजार पान कसैली कोसी के काला सानु हो मिली है टिकम पार बाजार मिली है टिकम पार बाजार मिली है टिकम पार बाजार आरा बक्सर बलिया पटना गायनु हो सभे बाटे तैयार माथावा पर दौरा लेके चली है उमेशरा छठी मैया के हो घाट छठी मैया के हो घाट लिपि पोती गजमती चौका पुरैबो चुनरी बनबो ऊखी माथ चुनरी बनबो ऊखी माथ
बारह कोसी कलसा साथे दियावा जरइबो कोसी भरबो छठी घाट कोसी भरबो छठी घाट